भाई होई सारे उजाड़ उजाड़ करण की सै। स्यान कर सके हैं, काम करके स्यान करे सै। तेरी घर मित्री गई मैं, समझ गई? हे भगवान। आए, खप्पर भरनी, ये भांडे कोनी थोड़े से तरक्या के तने, हैं? माँ, लाग तो रही हूँ कासण मांजण। के रेल चलाण लाग रही सै, हैं? और दिन चढ़ रहा सै, लुगाई टेम तै उठ के ना बखत सारा काम ना दाब्या करे, कोई बाहर भीतर का आ जा, के देखा? माँ, इब कासण तो मांजे लागे रही थी मैं, तो इतनी क्यां तै छो में आ रही है? ना, इतनी के तेरी माँ रांड न रोवै थी आड़े, अक तेरे बाप न रोवै थी। माँ, माँ अर बाप ने क्यां तै बीच में लेके आवे? मन्ने कह ले जो कुछ कहना है। तन्ने कह कह के छक ली, अर तेरे के असर हो सै? चीकणा बासण हो रहा सै, झाड़ू, पोछा, बर्तन, भैंसा का, बखत उठ के सारा काम करती ना, अर कासण भांडे मांज के आराम कर लेवे। मैं 4 घंटा में सत्संग में तै आई सूं, पर तेरे भांडे इतने पड़े सै। पर माँ, और भी तो घणा ही काम हो गया था भीतर तै, फिर वो तेरा कमरा भी संगवाना था। तेरा बाप का तो बंदी लिया आंदी, हैं? और भी तो काम हो जांदा, दो चार नौकर लिया रे, आपा काम करी जा रे। भूखा नांगड़ घर की, बेशरम है, तन्ने शर्म तो आवे कोन्या, हैं? एक तो तेरे बाप ने धक्के दे दिए, ऊपर तो तू अड़े चौधर करण लाग रही सै। माँ, धक्के के आप ते दे दिए, ब्याह तो करे हैं सब माँ बाप अपनी बेटी का। हाँ, ये म्हारे फूटने थे, मेरे बेटा का चावल लागणे थे, ये माथा के, तेरे वर्गी काला मुंह वाली के। अर सुन, आज तो तन्ने छोड़ दियूं सूं, तड़का तो सवेरे 4 बजे उठेगी। माँ, 4 बजे अपने के इतना का। ओहो, आ रहा है। एक नंबर है। क्या होगा माँ? कैसे रही हो? मैं इसते प्यार करया करता, ब्याह कर लिया। शर्म आ सै तने, हैं? या एक कसर रही थी के? एक तो या मर रही थी यार डाकण, अर एक तू, अर आए, तन्ने कोई था ए कोनी के और? कोई टिंगर कोनी पाया के? एक मेरा ही घर कुआ पड़ना पाया तने। माँ, इसते क्यों कहण लाग रही कि मैं ना कहूँ इसने? अच्छा, जब तेरा बाप ने बेरा पटेगा ना, तन तो जिब बेरा पटेगा, तेरी खाल ना उधेड़ेगा। अरे एक बात बता, तेरा ब्याह कोनी करा थी, अक रिश्ते कोनी आवे थे, अक म्हारा में कोई कमी थी? तो माँ, मन्ने के किमे गुनाह कर दिया, ब्याह ही तो कर गिलाया हूँ। हाँ रे, यो गुनाह है सै। सारा गाम में जिमणवार बुलावा गीता का, किमे भात छुचक, भातिया ने नोंद के और भात नोंद के नाम आ रहे है, किमे दे की जा रहे, सारा पानी फेर दिया। माँ, इसके घर के है ना, ब्याह कोन करे थे, तो हमने जब यो कदम उठा लिया। वो हम पड़ जा रिया किते, तन ठेका था इसका? हैं, गौशाला से या? चुप हो जा, ना मुक्का ऐसा मार दूंगी, होठ गुलगुला से हो जाएंगे। या मेरे बिना मर जावे और मैं इसके बिना ना रह सकूं था। तो दोनों मर जांदे। मर जा भीतर ना, कोई और गाम गली का देखा इतना। चल जा, सत्यानाशी। ले, तेरा चांदनी का सा पां पैर होया सै, सब किमे बस इब साफे होंदा चालेगा और सर सर फूट जाएंगे भांडे। अच्छा, सुना सा के कि मैं आना? हाँ, माँ, करण तो लाग रही हूँ। उठ रहा एकदम थोबड़ा इसका। बुरा ना मानो तो एक बात कह दूं? अरे एक क्यों, चार कह, जो तेरा मन करे वो बता। मामा तो बहुत ज्यादा गुस्सा है। अरे ओ बावली बूच, तत्ता घा एक बार, अर सिला की खा ले। गुस्सा ही तो करया है। अर कोई ऐसा माँ बाप सै के जो लव मैरिज कर गया, माँ बाप बेटा बेटी ने रोले ना करे। वा बात तो ठीक है, फिर इतना ज्यादा भी छो में नहीं आया करे है, आखिर बेटा है उनका। मेरी बात सुन, कोई किम्मे कहो, तन्ने कति चुप हो जाना है, चूं भी नहीं करनी, ठीक सै? मैं तो कोनी बोलूंगी श्याणा, पर बहुत डर लागे है, घर के और सदस्य खुश हो जाएंगे, राजी हो जाएंगे। किम्मे डर कोन लागे, जो होना है, एक दो दिन बोल के रह जाऊंगी, पाछे कोई किम्मे ना कहवे, सारे ये आदमी तन राजी होंदे दिखा दूंगा मैं। पाछे तो राजी हो जाएंगे श्याणा, फिर ये जो एक दो दिन आप बताओ नी, एक दो दिन नहीं होया करे, ये एक दो दिन मुश्किल लागे मन्ने तो। किम्मे मुश्किल कोनी, मन्ने कह दी ना, अर जो कहूँ ना, वो ही करिए, उस तै आगे सोच भी ना चाहिए किम्मे। ना, थारे कहे ते बाहर कोन चालूं मैं। बाकी एक बात बताओ, बाबू कोन दिखे? बाबू के तो खेत में जा रहा होगा, अर ना मन्ने लागे इस टाइम वो ताश खेलण चल जाया करे, ताश पा होगा। अरे मन करे इब आ जाओ, आंधी है ना, जागी चुपचाप खड़ी होगी, बाबू के पां छू लिए, अर किमे कहो ना तो चुपचाप सुन के भीतर आ जाइए उल्टी। पैर तो मैं दाब दूंगी श्याणा, फिर बाबू माँ की ढाल इतना छो में तो नहीं आवेगा। अरे छो में आऊंगा, हो लेगा एक बार छो में, पाछे रे किम्मे कोनी बिगड़ै, दो सुण लेगी ना, दो सुण्या तै छोटा बाप की कोनी हो जागी तू। ना श्याणा, मैं तो बोलूं ही कोनी। अर फिर थाम रहे मेरे आगे खड़े होकर बोलो। अर फिर रही बात, हाँ, मैं तो पक्ष लेऊंगा। अर सुण, प्यार करया तो फिर डरना है के? जब इतना सफर तय कर लिया तो थोड़ा सफर और तय कर लेंगे। देख लिए श्याणा, मैं तो थारे पे भरोसा करके आई हूँ, थारे बिना मेरा कोई कोनी इस घर में। अरे तो क्यों डर रही सै? मैं सूं ना जब, तन्ने डरण की, घबराण की कोई चिंता कोनी। ठीक सै। अर सुण, मैं तो थक गया यार, गर्मी लाग मन्ने, इस कमरे में ना पंखा भी कोनी लाग रहा। माला काट, या माला ना मेरे लड़ाई हो रहा। हाँ, तो कोई नहीं, पहर ली के, बार बार थोड़ी पहरनी है। सुण। हाँ। इन्ने ठा गी ना। ना, मैं धर दूंगी, धर दूंगी, तो मैं धर दूंगी। सेफ राखणी है, हमारी निशानी है ब्याह की। इनका कोनी होण दूं मैं कुछ भी। थाम न्यू करो, थोड़ी देर आराम कर लो, और मैं देखूं हूँ, एक कप चाय बना ल्यूं, जे माँ कुछ नहीं ना, रसोई में ना जाइए इबे, पहले रसोई में जाणा ठीक कोनी, तू आराम कर ले। मैं दिखा भाभी ने कह गया हूँ, मलक दी, वो बना देगी किमे चाय पाणी। दीदी ल्या देगी? मान जाएगी वो फिर भी। अच्छा। तू उरे बैठ जा। चलो, ठीक सै श्याणा, मैं ये माला धर दूं, थाम जाओ। थकान। 400 लगवा दी इंशाल्लाह के, के खराबी आ रही है मोटर में? कड़ै चाल के जा रहा था? अर मैं तो कित जा रहा था, मैं तो ना फेर कानी जा रहा था। अर उड़ै फिर डब चले गए, यो सैल लिया, समरसीबल कोन चालती, पाणी घुट सै कितै, सारे ढांडे तो सारे मरण लाग रहे। तो नफे का के करण गया था? तन्ने ना बेरा? ना, मन्ने को बेरा ना, के हो गया? 5 दिन हो गया, नफे वाली छोरी भाजगी। छोरी भाजगी? और? फिर पागी के ना? पागी, नफे वाली छोरी भी पागी, और नफे गायब भी हो गया। क्यों? नफे कड़ै चले गया? एक बात था, जिस बाप की बेटी भाज जा, और वो बाप तो जीवता जीव ही मर जा है, और रही खही कसर छोरी ने पूरी और कर दी। क्या मतलब, मार तो गई थी, इब जमा जीता मार दिया बेचारा। क्यां तै मार दिया, किमे बात भी बताओगा? भीतर करवा दिया हो। आपका है बाप? और ये भी एक बात था। इसमें नफे की क्या गलती थी? गलती तो छोरी ने करी थी। और नफे थाना में गया था छोरी के खिलाफ वो करने, और नफे ने मिल गई वा छोरी। अच्छा। वा भी उड़ै दरखास्त लिखवाण आ रही थी, और मेरा बाप तै मन्ने खतरा सै। ठीक है, ये बाप ने बेटी इस हालत में दिखेगी, बाप का तो छो बनेगा। और नफे ने उसके किते थप्पड़ मार दिया, और थप्पड़ मार दे पुलिस वाला ठा के वो भीतर कर दिया। देख, किसा कलजुग आ रहा सै। कलजुग के, या लव मैरिज इसी होगी, कानून ने माँ बाप के तो हाथ बांध दिए, जीवते जी मार दिए माँ बाप। हाथ बांध दिए के? मैं तो न्यू कहूं सूं, इसी औलाद किसे का ना जामै। इसा लाल तेरे भी जाम रहा है। मेरे भी जाम रहा है? हाँ, तेरा भी लव मैरिज करके लिया आया। मेरे कुलदीप? हाँ, कुलदीप, वो बैठी बन्नो भीतर है। अर कमी इतना बना तो इतना दबड़ा। जो सांस मत काढै। बोल है ना, अपना चुपकी खींच जा। देख किसा बावला आदमी सै। पर लुगाई, या वा कोन्या तानिया, अब तू डांट मारे जागी। देखो, सुबह का भीतर है, साबत पंचायत जा रही थी, तड़के की थाने में बैठी थी, छोड़्या कोन्या, न्यू बोल्या इसने उसकी जान लेने की कोशिश करी सै, बावड़ी और इसके, मैं ना चाहता छानी। देख, उरे घुट के मर लेंगे, वो बढ़िया, पर वा बहनी वाली जेल नहीं काटी जाएगी उरे। तै के चाहवै सै, यो घर में बेखड़ खाता करवा लूं के, वो रानी ने बाहर भगा के मारूंगी। तू और मैं के बेखड़ खाता रोकणिये सां, कानून करवाण लाग रहा सै, कानून ने म्हारे हाथ काट रखे सै। जब बालक माँ बाप का सै, सिर्फ छोरी 18 साल ताईं, छोरा 21 साल ताईं, उसके पाछे बालकां ऊपर माँ बाप का कोई अधिकार कोनी। बालकां की इच्छा, वो के करेंगे, के नहीं करेंगे। तू न्यू बता नै, रिश्ते राश्ते तो बाप, माँ, दादा, दादी ये करया करे, अक बालक आपे कर लेंगे इबे? इब सरकार करया करे। अर किसे जात की हो, अर किसे का आ जाओ, किसे का चले जाओ, किसे का किमे हो जाओ। किस जात की? सागी भाण गैल भी तू जात की बात करण लाग रही है। देख स्याणा, यो काम अच्छा तो करया कोन्या। अर मन्ने तो कती नहीं सुहांदी वा, शकल की ना, सूरत की ना। अर टिंगर नु कहिए तो मेरे बिना मर जागी। सुहावै तो उसने भी ना थी बेचारे ने, अक मेरी छोरी भाज जाए। अर अपने बालक का थप्पड़ मारने का भी अधिकार कोनी, माँ बाप ने गलत काम करा है। देख, our new कहे, पढ़े लिखे बैठे हैं कुर्सियां पे, जज पढ़ा लिखा है, जज पुंजड़ का पढ़ा लिखा है, पढ़्या लिख्या वो म्हारा समाज सै। भट्ठा बैठा दिया, दुनिया का नाश कर दिया। बैठा दिया। लव मैरिज जाना। जिद्दे कहूँ हूँ, चुटकी खैंच ले, जो किमे है अपणा टुकड़ा तोड़ ले, सांसां मत काढ़ै, अपणे कोन्या इब ये, स्याणे होगे। ये आपां ने क्या, आपां जिस तरह चलावांगे, उस तरह आपां चालणा पड़ेगा। मैं तो इसी काबू में कोनी आऊं, तू बण ले कठपुतली। देख स्याणी, मन्नै तो है ना, उन जेळ वाले सरियां का डर लागै थे, मैं तो जाणा नी चाहूँ उनके पीछे। तन्नै जाणा हो तो तू सींगां माटी। क्यों जावांगे, म्हारी औलाद सै। और डट जा, कोनी इब। छोरा 21 साल का हो लिया, इब हम उसकी औलाद सां, वो हमनै जुकर राखैगा, उस तरह हमनै रहणा पड़ेगा। एक बात बता, आज ताईं तन्नै सुणी है, कोई भी माँ बाप नै तंग करके बाळक घर तै काढ़ै सै, उस बाळक नै ठा के सरकार जेळ में गेरै है, हैं? जो माँ बाप बाळकां तै तंग होके वृद्धाश्रम में जाण लाग रहे हैं, उनका तो सरकार किमे करण नहीं लाग रही उन बाळकां का। और जो बाळक लव मैरिज कर लिया माँ बाप के खिलाफ, माँ बाप की इज्जत नै उड़ा दी, और उन माँ बापां के खिलाफ देख ले सरकार के एक्शन ले ले है। तो के सरकार होई या? किमे कोन्या, गैर कानूनी। सरकार तो वा हो सै, सच्चा न्याय करे। सच्चा न्याय सै ही कोन्या। अरे ये लव मैरिज है, रिलेशन है, वो रिलेशन वाला और के चाले सै? मत बूझ, जिकरा ए ना करें सौदा का। चल, चाय प्या दे। अरे एक बार चल, देखां ये नई बहू के हाथ की चाय किसी बणै है। हाँ, जब नई सरगी सै अक ना सै, इब तै न्यू देख, जो आगी, चुस्कार के अपणा काम करवा। नई बहू का हाथ की पिए। ओह, कति थक लिया यार। ये तो बड़ा है भीतर ने ना। के हो गया? अर खंगारा मार के आया कर, ये तो जेठ बण रह्या सै। किसी बात करे है यार, के मजाक करण लाग रही है? न्यू बेरा सारा दिन का हारा थाक्या हूँ, 2 मिनट आराम कर लूंगा। आराम कर लिए, मैं आराम नै ना नाटती, पर जो बात कही है ना उस पर गौर कर। जेठ बण लिया जेठ। हैं, जेठ? हाँ। न्यू कुकर जेठ बण गया? बावली तो नहीं हो ली तू? छोटे भाई का जब ब्याह हो जा है, जब बड्डा भाई के बण्या करे? के बण्या करे के? जेठ बण्या करे। अरे इब्बे के मेरा छोटा भाई ब्याह दिया? तेरी कौन सलाह लेवेगा जब माँ बापू ए ना बूझे उसने? तेरा मतलब के है? तेरला छोटा भाई कुलदीप लव मैरिज कर लिया। कुलदीप लव मैरिज कर लिया? हाँ। बावली हो रही के? मैं तो बावली ना हो रही, पर बावला तू जरूर हो रहा है। हद कर दिया भाई। अरे उसने नू भी बेरा है, किस जात बिरादरी की है, कित के ब्याह के ल्याया वा? वा तो मन्ने भी ना बेरा, तू मेरे पे बूझे, आगले पे बूझ, आगला बतावैगा तने। पर इतना जरूर कहवै था माँ आगे, अक माँ मेरे बिना या मर जा, अर इसके बिना मैं ना रह सकूं था। अरे बाबू, बाबू ने बेरा है? बाबू ने तो बेरा है, बाबू तो नू कहवै था, अपणा चुप रहो, देखे जाओ, ठीक सै, आगी तो आगी। धमकाया कोनी? कुछ कोन्या कही। न्यू कहवै था, आजकल ये लव मैरिज करके आवैं ना, ये जब जेल में पहुंचा दे हैं। अरे यार, ठीक है यार, बाबू है अच्छा लिकड़्या, तने बेरा है के नफे भीतर करवा दिया उसकी छोरी ने। जिकरा तो मन्ने भी सुणा था, पर नू ना बेरा था मन्ने नफे काका की छोरी सै। नफे काका तो बहुत शरीफ माणस है। इधर जमाना ऐसा आ गया, कर भी के सकां हां, पर मैं तन्नू कहूँ हूँ, ध्यान तै रहिए, इनका मुंह ना लागिए घणी। ना, मन्ने तो मुंह क्यों लागणा, मन्ने तो अपणे काम तै मतलब है, मेरे काम ए पूरे ना होते असल में तो। अरे देख लेंगे, माँ कौन से तीर मारे है। कौन से तीर मारे है? कहने का क्या मतलब है? अरे वो तेरे गैल लड़ी जांदी ना, इब नू देख लेंगे, उस गैल भी लड़ै है कि नहीं। समझ्या कर तू बात ना, बावली रहेगी। कोई ना, लड़ै भिड़ै है, ठीक सै, कम तै कम घर में दिक्कत तो सै। और वा ए बात सै, देख मेरी माँ ने शुरू तै सिखाई है, स्यामी होकर ना बोलिए, और बाकी न देख लेंगे। मैं भी मजाक के करूँ हूँ, मैं किते नहीं थारे लठ बजवा के राजी, ठीक सै? तो मैं लठ बजाऊं भी कोन्या, ठीक सै? कदे नू सोचते हो थारी सिखाई माँ कर मैं लठ बजाऊंगी। वो तो मेरे बाबू को फखर है मन्ने, तेरे बरगी सूधी बहू ल्या दी मेरे। चल ठीक सै, अपणे आले परले कमरे में चाल पड़ो, इब भीतर वे हैं। चलो मैं चाय बना के लेकर चल ठीक। माँ, सच्ची बताइए, एक बात बूझूं? हाँ, बूझ। मेरे बाबू ने किमे कही तो नहीं, बोल्या तो नहीं, रोले तो नहीं करे मेरे तै? मेरी बात सुण ले, तेरे बाबू ने तो किमे ना कही, अर कही वा ठीक सै, पर मेरा तन्ने सारे अरमानां पे ऐसा पाणी फेर दिया, मैं ये बात कद्दे ना भूलूं, समझ गया? अरे, तन्ने नू सोचणी चाहिए थी, मैं मेरी माँ का इतना लाडला सूं, छोटा बेटा सूं, हैं, 100 रंग चा कर दी, कितने रंग चा करूं और मैं मेरी आयली बायलियां नै सूट पहराऊं, अरे, अर तेरे कई जोड़ी लत्ते ल्याऊं, अरे, बहुत भारी बरात भेजूं, अरे, हैं? माड़ी सी भी चिंता ना करे, सारे काम ठीक हो जाएंगे माँ। और रही बात सूटां की, ला कितने ल्या के दूं, दुकान पर तै ल्या दूंगा मैं। अरे तै तो ल्या ही देगा, इस तेरे सासरे तै मंगाऊं रे, अर भाटिया नै करड़े करके आऊं रे, खूब ठंडा भात भरवाऊं रे, मेरे तो पाछला भात था, हैं, टूम मंगवाऊं रे, तेरी बहू कै भी चढ़ाऊं रे, आच्छी टूम घड़वाऊं रे। माँ, एक बात बताऊं, जब मेरा मामा नै करना आए होगा ना, तो वे इब कर देंगे। इब इसनै लेके आपां दोनों चाल पड़ांगे मेरे मामा कै। हाँ, इस सौगात नै ले जाएंगे माँ, हैं? तन्नै शर्म कोनी आई जमा भी? एक बार भी ना सोची अक मेरी माँ के दिल पै के गुजरेगी, कि मैं तो सोच लेंदा। ए माँ, मैं तेरा लाडला बेटा कोन्या के, इब भी रोले करी जाओगी के? होगी गलती, मैं मानूं, मेरे तै गलती होगी। मेरी बात सुन ले। अर न्यू बता, लोग उड़ै बिहार तै ल्यावैं, उस तै तो ठीक ए होगी। अर मन्नै कौन सा गलत काम कर दिया माँ? गाम की गाम में थोड़ी करै। एक काम करिए, ये भूंडा मुंह ना करै, रोवै ना। देख, मिठाई ल्याके ना डिब्बे ले आइए, वो छोटले चार चार आले, वो ए बांटने पड़ेंगे। अर सारी गली में वा मिठाई देणी सै, एक बै तेरी बुआ और बुलाणी सै, उनकै भी किमे रसमूना बांधणा सै, हैं? अर मुंह तो के दिखाऊंगी, शर्म तो घणी आवेगी। ए माँ, मेरी तो एक ए बात मान लिए, वे तीन बुआ तो आती रहैं हैं, वा बुआ शीला देख ले, कितने दिन हो गए अपणे तै नाराज हो रही है, अर उसनै जरूर बुला लिए, चाहे तू गेली चल जाइए, गाड़ी के भी रुपये दे दूंगा, अर पवन हलवाई कै मिठाई बनवावांगे सारी, उसनै शीला नै ना कह दिए, आपे बांट आओगी गाल में। चल ले, तेरी भी मान लूंगी मैं एक आधी बात तो, पर एक बात तन्नै और नोट कर लेणी सै, आड़ै भेजे म्ह घाल लिए। तेरी लुगाई नै न्यू समझा दिए अक मेरी माँ के रूल कुछ अलग सै। ए माँ, इस बात की तू कत्ती भी टेंशन ना ले। या बात तो मन्नै उस तै, जिस टाइम पे म्हारे फेरे होए ना, उस तै पहले ही बता दी थी। माँ पाछै न्यू ना कहिए, मेरे तै बताई कोनी थी। मेरी माँ इतनी छोली है, जै ऊंची आवाज में बात कर ली ना, बड़दे कान के नीचे थप्पड़ देगी। मेरे हिसाब तै चलाऊंगी। अर फेरे बड़े तन्नै बामण नोंदे थे, आग्या माला घाल के ना। हाँ, मंदिर में करवाए थे म्हारे फेरे माँ, पंडित जी भी था उड़ै। इसका माँ बाप किमे सै के ना गेल नै, अक न्यू ए ठा ल्याया किते तै? सारी चीज सै, अर तन्नै न्यू भी बेरा के अगले घणे ठाडे हैं, तगड़ा ब्यूत सै माँ। ठाडे सैं? हाँ, इसका बाप की तो इतनी दुकान है हिसार में, तीन तो शोरूम है कपड़ा के। ठाडे सैं, तो इसका बाप की ब्याहण की गुंजाइश कोनी थी? ए माँ, तन्नै भी बेरा, या मन्नै पसंद करै थी, अर इसका बाप और किते रिश्ते की बातचीत करै था। या न्यू बोली, मर जांगी, ब्याह करवाऊंगी तो तेरे तै ही करवाऊंगी। ओहो, जागे करम, हैं? सुथरा कोनी के माँ? तन्नै भी कही होगी बेटा ये बात तो। तो माँ, न्यू तो कहूँगा और के ना कहूँ? तू के बोल्या? मैं भी न्यू ए बोल्या, मखा अपणी जोड़ी कत्ती एकदम फिट बैठै है। डर था ए कोनी किसे का, हैं? राजी होके न्यारा बता सै, मैं भी नी बोल्या। सुण, उसनै न्यू कह दिए, कती तार म्ह कै काढ दूंगी। समझ में आगी? तार म्ह कै तो जिब काढेगी ना, जिब अगली किमे गलती करेगी। गलती ए कोनी करै, दोनों टाइम तेरे करड़े करड़े पां दबावैगी, खाट के ऊपर बैठी नै तन्नै रोटी देवैगी। अर सुण, न्यू भी कह दी मन्नै तो, मखा जिब भी टाइम लाग्गै ना, माँ के सिर में मालिश कर दिए, माँ नै बहुत पसंद है या चीज। तन्नै थोड़ी सी भी चिंता करण की जरूरत नहीं। तू मन्नै भड़ोई राखै सै ना, वही लखण सिखावैगा उसनै, हैं? ए माँ, तो इब तेरी सेवा पाणी भी नहीं करवाऊं के? ठीक सै, देखूंगी किसा के करै सै। जा, चाह बनवा ले सुथरी सी। चाह तो इसी बणावै है, पींदी रह जाओगी तू। देखूंगी, तैं तो बड़ाई कर सके कि मेरा आगे उसके काम आऊंगे ना, वो तो मन्नै पास करणा सै काम। रोज की नई नई डिश बणा के खुवावैगी ना, तन्नै तो नामां का भी कोनी बेरा, बुड्ढी डट जा किमे बात ना। वा डिश के हो सै, कड़ै भेजैगा, मैं कोन जा किते डिश डाश पर। ए माँ, खाण नै डिश कहवैं हैं, इसनै ना इतनी सारी चीज बणाणी आवै, रसगुल्ले, रसगुल्ले, पनीर तो घर ही पाड़ ले कती, अर रसगुल्ले ना पनीर। अरे बेटा, इसकी खातर पनीर पाड़ना के मुश्किल बात थी, उसनै तो बाला तू ए पाड़ गेरया। ए माँ, तन्नै तो सारी हाण आडी बात करनी। देखिए, इब तो सोला माथे बतळा ले। अरे ठीक सै, मन्नै किमे कोनी डिश पिश करणी, तू न्यू काम कर, जा चाह बनवा ल्या। चाह कै गेल पकौड़े भी ल्याऊं के माँ? अच्छा, बनवा ल्या, खा ली। सुथरे टेस्टी बणाणे हो, ब्रेड पकौड़े तो जमा न्यू मुंह पाणी आ जाएगा तेरे, बगा दे। जा तू, ल्या। ठीक सै, मैं ले जाऊं। आए जीजी, के करे है? बेबे, संगवाण लाग रही थी, यो टोकरा है ना बर्तनां का, यो जचाणा था। तो फिर एकली क्यों लाग रही है? मन्नै बोल मार ले, मैं उरे तो थी। बेबे, तू उरे तो थी, इब तो तू नई नई आई सै, तू काम कै लाग जाएगी कोई? आए फिर नई नई आई हूँ तो घर तो अपणा दोनुआं का है। और मेरी बात सुण, तू बड्डी है, मैं छोटी हूँ, इब मैं काम करूंगी, तू हुक्म चलाइए। है ना, न्यू ना करया करै। क्यों? देख, बहू तो सां हम दोनों इस घर की, हाँ। ठीक है, बराबर का काम करांगे। नू कोन्या अक तू छोटी सै तो सारा काम तेरे पे करवाऊंगी और मैं एकली बैठी बैठी देखूंगी। ये तो तन्ने घणे साल कर लिया, मैं कर ल्यूंगी। कोई ना, ना बेबे, मैं जुड़ना ना चाहती एक जगह बैठ के, फिर आळस आण लाग जा सै काम में। तो तू एक काम करिए ना, जुड़े क्यूँ, मैं काम करती रहूंगी, तू मन्ने खड़ी खड़ी बताई जाइए, यू कर ले, यू कर ले, रल मिल के कर ले। नहीं बेबे, सही सै, मन्ने दिखे जागी, मैं तो न्यूए राजी सूं। अर न्यू कहूँ थी, तन्ने एक बात समझाणा चाहूँ सूं मैं। हाँ। देख, माँ है ना, थोड़ा गुस्सैल स्वभाव माँ का, ठीक सै। अर ना गुस्से में किमे भी कह दे माँ, तो बुरा मत मानिए अर ना उल्टा जवाब दिए। हाँ, जवाब दिया करे है, वा माँ है, कह भी देगी तो के बड़ी बात होगी। अर इसे संस्कार कोनी मेरे, अक मैं बड्यां ने जवाब दे। हाय बेबे, तू बुरा ना मान, तेरे तै एक बात पूछ लूं मैं? पूछ ने। हाय, तेरे इसे बढ़िया संस्कार, ठीक, ओढ़ण पहरण में भी ठीक, सब किमे बढ़िया, फिर तन्ने यो कदम ठाया तो ठाया क्यूकर? बेबे, कदम देख्या जा तो कोई अपनी मर्जी तै कोनी ठांदा, वो परमात्मा होवै है मिलाणिया। हम जाया करदे कॉलेज में, अर एक छोरा घणा ही पाछे पड़ रहा था, बहुत घणा तंग करया करदा, अर वो मन्ने बिल्कुल आंख्यां देख्या अच्छा कोनी लाग्या करदा। एक दिन रास्ता रोक लिया उसने मेरा, अर यो थारा देवर है ना, इसने आके अर मेरी मदद कर दी, वो छोरा धमका दिया। अटके उस छोरे ने मैं कदे तंग कोनी करी, बस मेरे थारा देवर पसंद आ गया। अर बेबे, और के बताऊं, ब्याह कर लिया। बेबे, ब्याह तो कर लिया थमने, न्यू बता तेरे घर क्यां ने बेरा है, राजी हैं वे अक नाराजी सैं? बेबे, घर के तो देख, जिसे ये राजी हैं, इसे वे राजी हैं। कोई दिन में ज्यूकर ये मान जाएंगे, न्यू वे मान जाएंगे। बेबे, बात तो तेरी भी ठीक सै। हाँ। पर मैं तो न्यू कहूँ, देख, छोरी ने न्यू करणा ना चाहिए। देख, मेरे घर क्यां ने ब्याह राखी सूं मैं अड़ै, टोर ते जाऊँ घरां, टोर ते आऊँ, ठीक सै। पड़ोस की चार लुगाई मेरे पे पूछे, "आए, तू कद आई है, कद आई है?" यो तो न्यारा ही टोरा बणा रहा है अपणा। बेबे, या बात तो मैं भी समझूं, और इस चीज की कमी भी मेरे सारी उम्र रहेगी और मेरा पछतावा भी रहेगा इस चीज का। पर कोशिश या ही रहेगी कि घर के मान जा और सारी चीज ठीक हो जाए। मैं भी जाया करूंगी मेरे घर, इसी बात कोनी। बेबे, माड़ा मन मत ना करिए, तन्ने पीहर की कदे भी कमी महसूस ना होण दूंगी। जब मैं पीहर जाया करूंगी ना, तन्ने अपणे गेल्या ले चाल्या करूंगी। ये जब माँ बरगी जिठाणी मिल जा, तो किसी चीज की कमी थोड़ी हो सके है। बस आपां ने दोनों बहनां की ढाल न्यू ही रहणा है सारी उम्र, कदे लड़ना कोनी पड़ोसियां की ढाल। ना, ना, लड़ना किस बात का है बेबे? अर न्यू कहूँ थी, मैं थोड़ी बार में ना प्लाट में जाऊंगी, तन्ने दो चार काम बता के जाऊंगी, तू अड़े कर लिए, अच्छा? एक काम मैं ये भी कर ल्यूंगी और तेरे गेल्या भी चल लूंगी। तू एक काम करिए, दूध धार काढ़ लिए, बाकी काम मैं अपना आप कर ल्यूंगी। ना बेबे, गोबर बारी में ना गेरूं तन्ने इब, दो दिन तो आई ने भी ना होए सैं। ए, हैं? दो दिन तो हो गए, कोई बात कोनी, करूंगी जदे सीखूंगी। बेबे, बहुत कर लिया तन्ने, इब कोनी करण दे। हे, फिर भी बेबे, इब घर में एक बहू का होणा बहुत घणा जरूरी है। तू समझ्या कर, पाछे तै कोई आ जा, चाह पाणी बणा के दे दे, माँ किमे रोटी राटी मांगण लाग जा, तो घाल के दे देगी कम तै कम, हैं? चलो, वो तो कहेगी ज्यूकर कर ल्यूंगी, फिर चालूंगी मैं तेरे गेले, जल्दी कर आवांगे। बेबे, जल्दी कर आवांगे, पर जो मैं कहण ला रही, तू वो भी तो समझ ने। आपां दो जणी है ना, तो एक जणी घर में और एक जणी घेर में। घेर में तन्ने लेके ही ना जाऊं मैं, मैं ही जाऊंगी और मैं ही करके आऊंगी वाड़े का। ना तो तन्ने ज्ञान वाड़े का, क्यूकर करणा है, के काम करणा है, गोबर कित गेर के आणा, आज कुरड़ी पे गिरेगा कि यो पाथ्या जावैगा। देख बेबे, रही बात ज्ञान की, तन्ने ज्ञान आली बात कहूँ, तो ज्ञान तो जब होगा जब मैं करके देखूंगी। अर एकली ने तो आज करण द्यूं, नी काल करण द्यूं। सीधी बात सै, चाहे हंस के करवा ले, चाहे छो में आके करवा ले, चाहे प्रेम तै मान जा, मानना पड़ेगा। अच्छा तो चल ठीक सै तो। और या। इसका के हो रहा है ना भाई? पर संभाल रखें, जद चीज सही रहा करे। भाई। दे भाई, ये तो इब भी ना चल्या। के करण लाग रहा है? अरे लाग तो क्या कर रहा हूँ, इस कूलर ने देखूं था। खराब पड़ा है वो गेलड़ी साल का। अरे दो ए साल तो हो लिया ने। तन्ने बेरा कोनी, गेलड़ी भाई इसकी मोटर बळ गई थी। फिर मोटर नई भी घल सके है यार, ध्यान तो रखा करो। भाई साहब, एक बात कह दूं, नाराज ना हो तो। हाँ, बता। इस कूलर ने डांगरां आले में गेर द्यांगे, चलेगा तो ठीक, ना चलेगा तो भी इसका अगला कार्रवाई मैं जाणू हूँ। और मैं न्यू कहूँ, एसी लियावां। तेरा दिमाग खराब हो रहा है के? एसी फ्री में आ जाएगी? 10,000 का ये कूलर ठा के ल्याया था, इसने तू डांगरां आले में गेर देगा, हैं? एसी फ्री में होगी के? अरे भाई, मैं मेरी मेरी बात ना कर रहा, तेरे कमरे में भी लगवा दूंगा, दो एसी ले आऊंगा इकट्ठी। ओ भाई, तू रहण दे, बाहर काम करां हाँ, बाहर धूप में आवांगे, भीतर एसी में, फिर बीमार होंदे हांडांगे। न्यू बता, दोनों भाई काम के लाग रहे हां। हाँ। रुपये मांग के थोड़ी लाणे हैं। अर जब घर नै सुख शांति तै नहीं रहे, तो इसी कमाई का के काम फिर? भाई, बात तो तू भी ठीक कह है, पर एक बात बता, आप ही तो एसी में सो जावांगे, अर माँ बाबू? ओ भाई साहब, बाबू तो कदे कूलर के आगे ना सोवे। अर रही बात माँ की, माँ तै बूझ ल्यांगे। ओ भाई, तू रहने दे, तन्नै बेरा है ना, माँ नै पहले डॉक्टर नाट रहा है, अर जै एसी में तै बाहर लिकड़ गई, माँ तो फिर खत्म ए है, माँ नहीं लौट के आया करदी। तो भाई, तू माँ अर बाबू की टेंशन ना ले, ठीक सै, मैं बात कर लूंगा माँ तै अर बाबू तै तो। तू बातें कर लेगा, फिर मेरे बड़े की क्या की है? न्यू बता, दोनों भाई 50-50 हजार रुपये लेण लाग रहे हां, अर जै फिर एसी लगवा लेंगे तो के बिजली पड़ जाएगी, हो जाएंगे पूरे। एक ए महीने की तो बात सै, न्यू सोच लिए कि एक महीने की तनख्वाह कोनी आई थी, लेट आई थी। भाई, मन्नै तो क्यां का डर कोनी, मन्नै डर है तो माँ बाबू का ए है। वा माँ का तन्नै बेरा है ना, वा तो न्यू कति मार काट कर देगी, जब बेरा लाग गया तो। किम्मे कोन कहवै, मैं बात करूंगा ना। अर न्यू बता, मैं ब्याह करके लाया ना, जब बे बाबू ना कही किम्मे, इब एसी खातर के कहवै था वो? अरे बाबू का तो मन्नै भी डर कोनी, डर तो माँ का ए है। किम्मे कोन कहवै माँ, माँ नै भी मना लूंगा मैं। हाँ तो भाई, मैं नहीं कहूंगा माँ तै, तू ए माँ का लाडला है अर तू ए समझाइए माँ नै, मेरे बस का सौदा नहीं है यो। ओ भाई, करवाओ तो शेर तै सामना, बाकी करां के, गर्मी काटणी है। भाई, एसी भी तो तन्नै ही भावै है ना, तो मैं इसे का जुगाड़ कर लेंदा। तो यार भाई, गर्मी मर जावांगे अर किसे के जाके देख ले, आज तो घर घर एसी लाग रही है। तू बाहर नौकरी करण लाग रहा है, तू के देखदा कोनी? चल ठीक सै, गुस्सा ना होवै, ले आइए बस, इब तो राजी होगा? राजी हूँ, अर न्यू बता। हाँ। काल ना मेरे ब्याह में बाबू रुपया लगावै रे, कितना रुपया लागै रे? जिब रुपया ना लागै रे। कोई बात ना भाई, ब्याह भी में तो न्यूए रुपया लाग्या करे, पर तन्नै मौका दिया तो कोन्या। अर जब तेरा छोरा होगा ना, जब धूम धड़ाका तै पूरा गाम नै बुलावांगे अर बढ़िया प्रोग्राम करांगे A1। नाई आले बाल सै आगे आण लाग रहे, देख लूंगा तन्नै खर्चा लगाणिया नै भी। टेंशन ना ले, जब तेरा भाई रहा, तन्नै क्यां नै फिक्र करनी है। ठीक सै, मेरे खातर तो इतना जरूर कर दिए। हाँ। जो तेरे गेल्ली काम करे ना स्टाफ वाले, उस पूरे स्टाफ नै तार दिए, मैं तन्नै मान जाऊंगा अक मेरा बड्डा भाई सै किम्मे। तू भड़क ना ले, तेरे तै प्यारा मन्नै है के किम्मे, किसी बात कर दी तन्नै। और न्यू बता। आए, ए। हाँ, माँ। महारानी, तन्नै तो घणे ऐश आराम भावै सै, हैं? क्या हो गया, माँ? अरे तन्नै नाज कड़वा लागण लग गया के? के बात होगी, कुछ बताओगी? उस छोरे के एसी खातर आंगली तन्नै लगाई सै ना? एसी? ना माँ, मन्नै तो कोनी कही। एसी की आज तक तो उसने कोई जिक्र ए कोनी करया घर में। अर ये एड़े टेढ़े सै ना, उल्टी इस पर जिद्दी तू चढ़ावै सै, तन्नै घणे ऐश आराम चाहिए सै ना, तो वो बता दे, ले इब्बे करवा दूं। माँ, मन्नै कोई ऐश आराम कोनी चाहिए, ना मन्नै एसी चाहिए, ना मन्नै कूलर चाहिए। मैं तो पंखे नीचे भी टाइम पास कर लूंगी। और जे न्यू कहोगे पंखा कोनी, तो मैं बिना पंखे भी रह लूंगी। मैं उरे एसी खातर कोनी आई थी, मन्नै कोनी चाहिए कुछ। घणी भोली कोनी बणै सै, हैं? यो थोबड़ा भोला भोला बणा के तमने चला सके। बात सुन ले, तन्नै बेरा कोनी उरे के नियमां का, धरती में चला दूंगी तन्नै। जब फालतू की कोई बात इस छोरे नै सिखाई, या म्हारे काम तै बाहर, या मेरे ऑर्डर तै बाहर चले ना टिंगर, तो देख लिए तेरा क्या हाल बणाऊंगी। माँ, मैं थारे कहे तै बाहर कोनी, ना मैं किमे सिखांदी, किमे गलतफहमी होई है आपके? जिस तरह इस घर में सै ना, रूखा सूखा काम करणा सै अर टीकड़े खाणे सै, जो उस तै चौधर करी ना, तो मेरे तै बुरा ना जाणिए, समझ गई? मन्नै कोनी चौधर चाहिए माँ, मैं बार बार कहूँ हूँ, मन्नै कुछ कोनी कह्या। यो छोरा देख ले कै साल का हो गया, इसनै आज ताईं तो किते रिश्तेदारी में गया सै उड़ै भी एसी देखे होंगे, किते पड़ोसियां के भी देखे होंगे। म्हारे घर में तो इसने कदे एसी का जिक्र ना करया, तो यो इब जिक्र करता आ गया। तो माँ, या बात आप उनने पूछो ना जाके ने, मन्ने थोड़ी बेरा इस बात का, मन्ने कोनी बेरा, ना मन्ने कही। वो तो तेरा चमचा बण लिया, तन्ने भड़ो लिया ना, के प्या दिया इसा? मन्ने कुछ कोनी प्याया माँ। कुछ कोनी प्याया माँ, अपणी औकात में रह, आगी समझ में, आगी टंडी रह ठा की। माँ, मैं मानू हूँ, मैं लव मैरिज करके आई हूँ, फिर इसका मतलब यो तो कोनी अक मेरे भीतर संस्कार ए कोनी। हाँ, संस्कारां का टोकरा तो तेरे ही सिर पर धरया सै, जिबे तो माँ बाप की इज्जत माटी में रुला आई। ये तो सै अच्छे संस्कार। बेशरम, ज्ञान ना बांटे, आगी समझ में? तेरा ज्ञान का तो मन्ने बेरा सै, गए खानदान की सै जिब्बे तो बिगड़ेल, थारे घर में हो ये रिवाज की। अब चलो भाई, भाज लेबो किसे के गेली, ये प्लान बनाया करदी के? इब न्यू कह सै, मन्ने तो घणा ए ज्ञान सै। इतनी तो ना कहवे माँ, बेशरम, आए गए घरां की इतनी बड़ी बड़ी बात ना करे। मैं मानू हूँ, मैं आगी थारे बेटे गेल, थारे घर की तो इज्जत राख राखी है, आड़े तो ऐसा कुछ कोनी करया। अर माँ, सारे दिन थारा आगा आगा काम करूँ, फिर भी थाम मन्ने न्यू कहो हो। स्यान करे सै के, हैं? काम करके स्यान करे सै? तेरे घर मित्री दे मैं, समझ गई? काम करूँ, काम करूँ। तेरे बाप का तो नौकर लिया और पांच चार, काम वो कर ले रे। और तू अपना महारानी की ढाल बैठी रह। क्यों? तू तो भाज के आ रही सै। तन्ने कौन सा ब्याह करा के सै? तेरा बाप का सारा खर्चा बचा दिया। ब्याह की घालर ना, तो किमे दे रे, संदूक रे, पेटी रे, कुर्सी, मेज, बेड, सारा खर्चा बढ़ा दिया। और ऊपर तै न्यू कह सै, मैं ते संस्कारां की भरी पड़ी सूं। माँ, दूसरे तो पूरे कोनी पट्या करदे, 10 नूहां की कमाई तो पूरा पट्या करे। कमा के ना सारी चीज इस घर में कर द्यांगे। मैं कमाऊंगी, थारा बेटा कमावेगा, सारे काम हो जाएंगे। ओहो, तेरे तो जीभ भी इतनी बड़ी सै। बेटा क्यां खातर जाम्या था मन्ने, हैं? न्यूए जाम्या होगा, बाजा गाजा तै ब्याहूंगी, अर कच्चा धन लेके ना बहू आवेगी घर में, अर कमरे में जचाऊंगी, लोगां ने बताऊंगी, सिर ऊंचा ठा के चालूंगी। कर दी, कर दी के मेरी नाड़ तले नै, कड़े बैठी थी? नाड़ तले नै करण नै मन्ने के कर दिया माँ? के कर दिया बता? एक ब्याह ही तो करया होगा, उसे का हमने सारे घर के गीत बना रख्या है। मैं इतना भी कुछ कहती हो तो बताओ, जो जुकर कहते हैं न्यू काम लाग जाऊं, थोड़ी सी भी कोनी बोलती। तू कह के देख, एक बार कह के देख दिखा रे, तेरी जबान तो चला के दिखा दिए। तू मेरे सामने एक बार बोल तो पड़ दिखा, तेरा वो हाल कर दूंगी। आगी समझ में? अरे एक बात सुन, रसोई में घाट बड़या कर। क्यों? बस मैंने कह दी ना, तू रसोई में घाट बड़या कर। घेर में सवेरे 4 बजे जाके गोबर बारी करके मैं, और बस सानी सपानी का काम पूरा इतना ही सीमित रहा कर, झाड़ू पोछा और कासण। ठीक है? घर में रवांगे तो खेत क्यार का भी होगा, डांगरां का भी होगा, घर का भी होगा, रसोई का भी होगा। एक बात तन्ने मैं फेर समझा दूं हूँ, औकात तै फालतू मेरे घर में किसी की हिम्मत कोनी मेरे स्यामी बोलण की। आ तू? माँ, मैं स्यामी कोनी बोलती, मैं तो बस इतना कहूँ हूँ कि मैं भी इस घर की सदस्य हूँ, मन्ने भी इस घर की मानो। तै इस घर की नौकरानी है, आगी समझ में? और या औकात मत भूले, और फालतू ज्ञान नहीं बांटेगी। अरे काम कर फटाफट से ना, या झाड़ू काढ के ठाणा में गोबर पड़ा है, सारा पाथ आइए। और सूखे गोस्यां नै लगा आइए साइड में, और हाल्या हाल्या नै एक और ना बिटोड़ा लगवाना है तड़के तेरे पे, ठीक सै? सारा कर दूंगी माँ, बस थोड़ा प्रेम तै बोल लिया करो, और किमे कोनी चाहिए। अरे तो ये प्रेम सै, अच्छा प्रेम ना और ल्याऊंगी बीच में। कितना ही कर लो किसे का, कितना ही कर लो किसे का, किसे का आया नहीं होता। यो जात पात फिर भी खड़ा रहे। हो जाएगा ठीक। बता मेरे हैं? ये बालक दुखी रहे। बाबू, क्यां तै दुखी हो रहे हो? इसमें यो ना हो भाई, ठीक, छोड़ दो इन्हें, चाय पी ले लो। हो तो जाएगा यो, एक बार ठा के ले जाना पड़ेगा उड़ा दुकान पे मिस्त्री के। चल ही आई, ले तो ठीक कर दिया लाडो। बाबू, वो मन्ने थारे तै कुछ बात करनी थी। का खातर है? वो किरण खातर। क्या हो गया किरण का? किमे ना बाबू, मैं तो न्यू कहूँ थी, थम थोड़ी बहुत माँ ने समझाओ ने। बेटी, तेरी माँ ने समझाना अर भैंस का आगे बीन बजाना बरोबर सै बावली। पर न्यू बता, के कर दिया तेरी माँ ने? बाबू, मैं तो सुन ल्यूँ माँ की, मन्ने तो बेरा है माँ के स्वभाव का। इब किरण है, उसके पाछे पड़ी रह है, मारण लाग जा उसके, कदे उसने बार बार में ताने देवे है, तू घर ने भाज के बड़गी। ठीक सै बाबू, जो भी करया उसने ठीक सै, उससे गलती हो रही है, इब वा घर में आ गई सै तो अपने घर की इज्जत। सही कहा बेटी, पर या तेरी माँ का भी समझ में आवे या बात है। बाबू, समझ में तो देख माँ ने ल्याणी पड़ेगी, जो होया सो होया। इब वा अपने खातर घर भी तो छोड़ कर आ रही है ना अपना। बेटी, मन्ने ना, या बहू इस घर में आई ना, उस दिन तेरी माँ तोते के जूं पै आ रही थी। अक तू किम्मे मत ना बोलिए, पर तेरी माँ ने भीतर नहीं करवा देगी ना, इतना मानने की कोन्या। बाबू, किमे भी है, अगली ना तो उल्टे जवाब देती, मान मर्यादा में रहवे है, सब क्याहें का उसने बेरा, सारा काम करवावे मेरे गैल लाग के, और के चाहिए माँ ने? बेटी, जिस दिन या मान मर्यादा में ना रहेगी ना, उस दिन तेरी माँ का समझ में आओगी। या मान मर्यादा तुड़वाने खातर तो तेरी माँ ये लीकड़े लगान लाग रही है। और फिर भी बाबू, चाहे कोई कुछ भी कहवे, इब जो होना था ना, जो परमात्मा ने लिख राखी थी, वा तो हो ली। ए बावळी, बिंद के सौ मोती, ये भी उल्टा तो होणा नहीं। अर इस लुगाई की बुद्धि में बात अपणे लिए बड़नी नहीं। या खुद तो जाएगी भीतर, आपां नै और करवावेगी किसे दिन। बाबू, फेर भी किरण जित्ती भी है ना, घणी ठीक सै औरां नै देखे तो। न्यू तो कोन्या, और कोई हो ना तो मिनट में पुलिस धोरै फोन मिला दे अक मैं तो न्यू न्यू आई थी लव मैरिज कर कर, मन्नै तो ये तंग करण लाग रह्या, आपां सारे जणे भीतर जावां। ए या तो बेटी, इतनी समझदार है। मैं तन्नै कहूँ लाडो, तू समझदार है, ये बहू नै समझा दिए। न्यू कह बेबे, इसकी तो आदत है जा जा करण की, कुतिया के ढाळ करे जागी, पड़ी रहेगी, के मना ले, और 5-4 साल जिंदगी जी जाएगी, मर जाएगी, कट जाएगी रांद इसकी। ना बाबू, न्यू तो क्यां तै बोलो हो, चाहे कुछ भी है, चाहे मेरी माँ किसी भी है, कम तै कम घर में हमनै हांडती फिरती दिखती तो रहवै है, our new है। ऐसा ही बोलो हो बेटी, इसके लक्षण ऐसे हैं, इसके लक्षण बुलवाओ। ठीक सै बाबू, मैं तो न्यू कहूँ आपनै, एक बार माँ नै आप समझा दोगे ना तो घणे बढ़िया रवांगे। ठीक सै। ए कहूंगा बेटी, मानने की तो हाँ, पर तन्नै बेरा मानण की तो सै कोन्या यार। मन्नै तो किरण तै समझा राखी है बाबू, देख ले, आज तक है ना किरण नै मेरी इतनी मानी है, आज तक माँ के सामने नहीं बोली है इब लग भी, और माँ नै उसकै मार भी ली है जिसमें की। मारी भी है। या बेहूदी रांड ना बसण दे भाई घर नै। इस छोरे का उजाड़ेगी, इसनै भीतर करवा के ही मानेगी। बेटी, समझाऊं कोनी, ये तो मैं धमकाऊं भी गा उसनै। ठीक सै, पर तू चिंता ना करे, वो बहू नै समझा दिए, न्यू कोई बात ना, माँ बाप मार भी दिया करें भाई। कोई ना बाबू, अर बाबू मेरा नाम ना लिए, ना तो माँ मेरे घणे मार देगी। ए बेटी, तू क्यों चिंता करे है? ना मैं तेरा नाम ल्यूं अर ना मैं किरण का ल्यूं, मैं वही समझा दूंगा उसनै। अच्छा, ठीक सै? ठीक सै बाबू, हाँ। मत लागो इसकै, क्यों दुखी हो रहे हो? ए बेटी, करवा के ल्याऊंगा इसनै ठीक। मैं कोनी दुखी तो तम हो रही हो, हैं? वो लत लत लागी रहो, अर इसका साइड साइड रगड़ लिया पूरे घर में। घर छोटा है कि कोट बड़ा घर सै? फिर क्या हो गया बाबू, एक्सरसाइज भी हो जा है, अर बैठ के पोचा मारे ना, उसतै बढ़िया पोचा क्यां तै ना लाग्या ए बावळी, एक्सरसाइज घेर में वो 15 डांगर बंध रहे, उड़ै कोनी होंदी थारी, हैं? एक आदमी पोचा लावण वाला जे सारे घर में उड़ै पोचा लावण नै आधा दिन लाग जा सै। कोई ना, ठीक सै बाबू, जुकर आपनै ठीक लागै उकर कर ल्यो। न्यू बताओ, रोटी घाल ल्याऊं के? ना, ना बेटी, रोटी इब्बे कोनी खांदा मैं, इसनै ठीक करवा के ल्या के फिर खांगा रोटी। ले मैं इन्हें ले जाऊं मिस्त्री कै। नहा के तो जाते होगे, पाणी घाल दूं? ना, इब्बे कोनी नहांदा बेटी, सांझ कै ही नहाऊंगा। अच्छा, ठीक सै तो बाबू। हाँ, ठीक है। बता, देख ले, बहू नै आड़ै बोलना पड़या है। या लुगाई टकै नहीं, म्हारी भी दाल रोटी खुआ के मानेगी हमनै। सत्यानाशण है। क्या हो गया? आसंग कोनी। आज मन्नै पहली बार इस घर में गैर होण का एहसास होया। क्यों? मैं इस घर की कदे बण ए कोन सकदी के? मन्नै किमे कही के? या मेरी बात का किमे बुरा लग गया के तन्नै? आज माँ नै इसी बात कही है जो सारी बातां के ऊपर भारी है। सीधी काळजे में लागी है जाके। चुप हो पहले, आंसू पूंछ। क्या हो गया? बात सवा बता, किसने क्या कही तेरे तै? रसोई में बड़न तै नाटगी। न्यू बोली, गोबर का करे जा, झाड़ू पोछा करे जा, बर्तन मांजे जा, रसोई में पैर ना धर दिए। तो न्यू कह माँ, रोटी सब्जी कौन बनावेगा? न्यू कह, मैं टाल कर दूंगी। न्यू कह, आराम तै बात कर रे बावली। मैंने घणी आराम तै कही, मैं कुछ भी कोनी बोली श्याणा, फिर? कुछ भी जवाब कोनी दिया मैंने, मैंने बहुत कोशिश करी। तन्नै सही करा, जवाब ना दिया। अगर तू जवाब दे ना, तो माँ का दिमाग इसा है, उल्टी लेके पड़ै वा। उल्टी तो श्याणा वो हर एक बात नै लेके पड़ै है। बेरा नी किसने उसके दिमाग में घाल दी कि एसी मंगावै हैं घर पे। मतलब घर पे अगर एसी की बात हो रही है, घर अगर किसी ने थोड़ा जिक्रा कर दिया तो एसी मैं मंगाऊं? अरे। मन्नै कही थी कि मन्नै किमे चाहिए तेरे घर में? तन्नै कोनी कही, एसी का तो मन्नै जिक्र करया था। अमित अर मैं खड़े थे, मखा दोनों भाई हाँ बढ़िया काम करण लाग रहे हाँ। अर भाई इसी कमाई का के भाई दुखी होवां, अर आगे गर्मी आवै है, दिन भर दिन भर गर्मी बढ़ेगी, कम तो होवै कोनी। तो अमित नै के तो माँ कै आगे जिक्र करया होगा, अर माँ नै उस बात का बेरा लाग गया। इस बात पे माँ छो में होगी होगी। अर सुणे, माँ किम्मे कोनी कहवै, बेरा कुण, वा ताई संतरो आवै ना, वा उसनै उल्टी सीधी समझा के जावै। किसे ने कुछ भी समझाया हो, किसे ने कुछ सिखाया हो, यो सारा ठीकरा एसी आला मेरे सिर पे धरया गया। किम्मे कोनी धरया गया तेरे सिर पे, जिब तो तन्नै बात का कोनी बेरा था। अर सुण, माँ दुबारी कहवै ना, तो न्यू कह दिए, न्यू कह माँ मन्नै तो कही ए कोनी लाण की, अर जब मन्नै एसी मंगवाणी हो तो न्यू कह मैं बाबू तै कहूँ, तेरे तै कहूँ रे। मन्नै कही थी, मन्ने घणी बार कही थी, माँ मन्ने कोनी कह्या, माँ मन्ने कोनी कह्या, उल्टी सीधी बोलण लगी, तू भाज के आ गई, तू आए गए घरां की। आज इसी इसी बात कही है, मेरा सुणनी मुश्किल होगी। देख सुण, बड्डा की बात का बुरा नहीं मानना करदे। अर किरण, तू समझदार है यार, तन्ने तो कितने के दिन और, नू तो बता दे, कदे तो आदमी के सबर आ, कदे तो इनके नू समझ में आनी चाहिए भाई, हाँ, ये हमारे घर की बहू, हमारी इज्जत है। सुण, मन्ने तेरे तै कदे किमे कही है? एक बार बता दे, मन्ने कदे किमे कही है के तेरे तै? गुस्सा करा हो, किसी बात ना लेगी, किसी चीज ना लेगी, और तू एक बात बता श्याणा, मेरे घर में किसी चीज की कमी थी? कोई कमी कोनी थी। मन्ने तो इस किसी भी बात खातर मन्ने कदे तरसना पड़ा था? ना, कदे भी कोनी। काम करण खातर भी मेरा आगे पाछे नौकर रहा करते, अर मैं खुद नौकरां की ढाल लाग रही हूँ, ताकि मन्ने कोई समझ ले, मन्ने अपने घर का हिस्सा मान ले। सुण, माँ ने कौन समझा? बाबू ने कही तेरे तै किमे? एक बार बता दे, बाबू ने कदे किमे कही हो? बाबू ने इन सारी बातां बेरा है, मन्ने बेरा है, भाभी है, बड़ा भाई अमित है, उनने बेरा है, लेकिन यार माँ का के कर सकूं, माँ का सुभाव है ऐसा है। औरां के कहण की जरूरत है कोनी, सबकी कमी माँ पूरी करण लाग रही है। माँ इसी इसी चाट चाट के बात कहवे, बेरा ल्यावे कड़े तै कड़े तै, सीधी लागे। यार बेरा है, किमे तो पुराना जमाना की रह गई, अर किमे अनपढ़ है माँ ने यार, कोनी बेरा इन बातां का। जो उसने बेरा हुंदा ना, तो वा ये सब छोटी बात करे रे कोनी। श्याणा, मन्ने बहुत कोशिश कर ली, बहुत कोशिश कर ली, मैं के करूं, मन्ने बता। किमे कोनी करना, मैं समझा दूंगा माँ ने, और आगे तै इसी गलती कदे हाँ, यो काम और कर दिए, तू और समझा दिए, फिर नू कहो कि मेरे छोरा ने सिखावे है, के बात। तो एक बात बता, तू इतनी समझदार है ना, तो इस बात ने उरा ही खत्म कर दे, और दोबारा या बात उठनी ही नहीं चाहिए कदे भी। कोनी उठे, बिल्कुल ही कोनी उठे। बस जात पात आ, मेरा नाम नहीं ले, तो कह रसोई बना पड़ी। अरे किमे कोनी कहूँ, आज तक किमे कोनी कहूँ, मैं समझाऊंगा माँ ने, मैं बैठ के माँ के पाँ भी पकड़ लूंगा, माँ इसी बात ना कहिए। सुण, रो ना यार, मेरा जी दुखी हो, तू रो जब, चुप हो। चुप हो श्याणा, कोई बात नहीं, ओटूंगी, आ रही हूँ, बस आऊंगी। मेरे संस्कार इतने माड़े कोनी। बस इतना हौसला मिला पाछे तो बावली, मैं क्या है कभी कोनी था हूँ। ठीक है श्याणा, कहियो, लेकिन कहियो थोड़ा आराम तै, नहीं फिर मन्ने सुनाओगी। सुण, मेरी तरफ तै या चीज मैंने तेरे तै उस दिन भी बताई थी, अर बाबू की तरफ तै, बड्डा भाई अमित की तरफ तै, भाभी की तरफ तै, तन्ने जिंदगी भर कदे भी कोई टेंशन कोनी हो। अर माँ है बावली, हांस की बात ने टाल दिया करे। उड़े नू कह माँ मन्ने गाल दे, तू मेरे थप्पड़ मार, नू कह मेरी माँ है, या ले आपे ने चुप हो जाएगी। माँ तो कदे किमे कहे कोनी गी तन्ने। मैं इतनी आराम तै बोलूं, इतना प्रेम तै बोलूं, मैं कदे तो पिघलेगी, कदे तो पिघलेगी। दिनों दिन, दिनों दिन ऊपर को होंदी जा, मैं इतनी बोले, इतनी ताने देवे, सुने कोनी जांदे। भाभी तै कोनी कहो, भाभी तै भी तो कहो, वा भी सुणे है। इबे तू नई नई है, इसलिए इतना आदत कोनी पड़ी है। और 2-4 महीने लिकड़ जाओगे ना, तू ये फिर नू कहोगी, अक माँ की बात का तो मेरे किमे फर्क ही कोनी पड़ा है। मन्ने तो कोनी लगता ऐसा होगा। इसा ही होगा, देख लिए टाइम सै, अर यो बीतण लाग रहा है धीरे धीरे करके। एक दिन सारे काम सही होंगे और आप ही हंसी खुशी तै रवां भी गे और बालक भी होंगे और घर भी बसेगा। न्यारे तो चल मैं कोनी कहूँ, हाँ भाई, बाकी नू है, सुथरी ढाल तै जिंदगी बीतेगी अपनी। ठीक है श्याणा, थम कहो तो थारी बात तै थोड़ी हिम्मत मिली। नू बता, के खाओगी? वा चीज ल्या दूं, हाँ, मैं बाजार में जाऊं हूँ। हाँ, बाजार में और चले जाओ। तेरे नू कहेगी, इस बन्नो ने किमे किमे ल्या के काले लिफाफा में भीतर देवे है कि रखे ल्यावे, रहन दो। माँ कुछ नहीं, यार। रोटी खा लेंगे, कोई दिक्कत कोनी। आपने चाय पानी कुछ पीना हो तो बता दे, मैं बना दूँ। तू कोनी बना, मैं बना के लाऊं। हाँ, ये तो हम भी कहते हो, तू ना जाइए। इतनी देर ती आंसू टपकाण लाग रहे ना, पहले मैं पानी लाके प्याऊं तने। ना नू ता फ्रिज का लेना है, अक मटका में तै ल्याऊं? मन्ने पीण ना मिल जाएगा वो बहुत। हाँ, तो दिशा ले और नहीं तो मैं पी लूंगी। मैं इब्बे ल्या, उरे बैठ जा। और सुन, नुए हंसदी रह कर, मन्ने ना तू हंसदी घणी अच्छी लागे। और जिस दिन तू हंसे ना, उस दिन तो मेरा फायदा ही फायदा हो जा है। थारा इतना प्रेम मिल रहा है ना, जब मैं इस घर में रह रही हूँ, नहीं तो चलो कोई नहीं, ठीक है, सब कुछ ठीक हो जाएगा, आप नहीं रहियो। छोटे छोटे शहरों में बड़ी बड़ी बातें होती रहती है। नो टेंशन, सारी चीजां इग्नोर मारेंगे, बढ़िया ढाल तै खुश रहना, मस्त रहना, ठीक है? ठीक है, करूंगी कोशिश इग्नोर करने की। हाँ, नुए हंसी जाया कर। आज तक ना कदे भी पूरी जिंदगी में आंसू दिख गया ना, कौन? तो फिर दो लग गए कान के। पानी लेके आऊं मैं तेरे खातर, बैठ इतना। ठीक है। मैं सही कहूँ, बेच दे। 85,000 भी थोड़े कोन देण ला रहा। तेथण होई खड़ी है डाक। देख, कै सालां तै वा बूढ़ड़ी भैंस थी अपणै, उसकी झोटी थी, हैं, एक झोटी राखी थी, और तो तू मान्या नहीं, वा भी बेच दी, अर जम्मा सूधी सै। खरणा तो इसका भी सै, एक तो इब्बे आ जाएगी, अर एक गैली सी ब्याही थी, दो दे राखी है ना ये अपणा खरणा की। हाँ, तो वा ए तो कहूँ सूं, जम्मा सूधी सै, के सेध सै, पड़ी रहण दे नै, और ल्यावैगा, के बेरा किसी आवैगी, कोई मारणी रहै, ठाणा नै ना मानै, और बात है। देखे, एक बार जिस डांगर कै जो दिक्कत होण लाग जाए ना, वा ठीक कोनी होया करै। ये भी इसका एक थण गया सै, मन माना के दूसरा भी चल्या जा, इसनै डगा द्यां। हाँ, जो कर्मां में होगी ना, देणा सै कर्मां का, और आ जाए कोई सालो डाक। ले, तैं के मानना सै, एक गावड़ी और ल्या ना, सेवा भी हो जा गऊ की, अर वा ए बात हो जा सै। न्यू कहा करै, मेरा गा दूध हो सै गां का, घी मांगै सैं जणी जणी, एक गां का घी, गां का घी। हाँ, लालच यो था ना घी आला, और तन्नै तो सेवा तै के करणा है, तू सेवा तो, ये बहुआं नै रोले ना करै तो सेवा ही सेवा है। एक बात बता, यो मन्नै 40 साल तक घर डाट राख्या सै, तो यो न्यूए डट रह्या सै के? थोड़ा बहुत कंट्रोल होणा चाहिए घर में लुगाई का, सासू नणद का। इतना कंट्रोल भी नहीं होणा चाहिए, उम्र गैल सारी बात हो सै। इब तेरी उम्र ना रह रही, जमाना बदल लिया, ठीक सै। ढीली डोर छोड़ दी ना, ते डटै कोनी गी खागड़ी। आगी समझ में? जमाना बहुत खराब सै भाई, समझाऊं सूं। इब सै ना, इब बालकां नै घणा घोटां ना, तो भी नहीं डट्या करते बालक। इब तो बालकां नै आजादी दे दो, सारा बोझ उनके ऊपर गेर दो, उन पर बोझ पड़ेगा ना, आपै कमाई खाणा लाग जाएंगे। बोझ तो सारा गेर देंगे, पर आजादी कोनी द्यूं। हाँ, या ही तो भूल करेगी। बस। बोझ सारा अगले के ऊपर, और आजादी कती नहीं। कमाणा उनकी मर्जी का, और बरतना म्हारी मर्जी का। या कहणा चाहती होगी तुम। जिब्बे दो आने बचैं सैं, महंगाई कितनी सै, जिब्बे घर चालैं सैं, ये तो खावैंगे अर उड़ावैंगे, जिब के गेल नै के बचैगा, आगे सी पोता पोती भी होंगे। तेरे बेटे कोनी ये, बिराणी जाई आ री घर में, अर इन्नै अपणाण की कोशिश कर, अर जब कब्जा करेगी ना ऊपर, तो अपणाई कोन जाएं। इन्नै अपणी मानेगी ना, जब इनके दिल में तेरे खातर जगह बणेगी। मेरी बात सुण, घी खाण नै मैं नी नाटदी, दूध खाण नै मैं नी नाटदी, आगी समझ में? बेरा मन्नै। क्याहें की भी इनके ताले कोन लाग रे, बढ़िया खां सां अर संडरावां सां, तो इब मैं इनकी फालतू तो सुणूं कोन्या। काले बळद का जो धंधा भी पिटै, तड़के 4 बजे उठैं दोनों बाहण। अर मैं तो इस छोटले नै न्यू मानूं था, मखा लव मैरिज करकै आ री है, इतने बड्डे घर तै बतावै सै, हैं? बता क्या नया काम करेगी? पर या तो मेरे को बड़ले के कान काट गी, इज्जत करण में तो। क्यों ना करेगी? भाज की कोनी बढ़ रही आड़ै, हैं? इसनै या थोड़ी ठाड सै, अक मैं ब्याह करके बाजे गाजे तारी सूं अर मैं भी इस घर की बहू सूं। या बात तो कहण जोगी सै कोन्या। क्यों तू ये लुगाइयां आली बात भाज के बढ़ रही, भाज के बढ़ रही? अरे, तो म्हारे घर की इज्जत है, ये भी क्यों बोला ये बात बेचारी नै? तो सिर पर तो बिठाऊं कोनी मैं नासी मार की, तू न्यू सोचदा हो, अक इन बहुआं नै आड़ै धर कै अर मैं हांडूंगी न्यू पुंगरी, बात तो हो कोनी आड़ै। इस लुगाई नै कितनी ए समझा ले, ये ना समझण की। वो किसे स्याणे माणस नै सही कही थी, हैं? सांप नै चाहे कितना ए दूध प्या ले, वो कदे जहर नै तजै ए कोनी, हैं? और गधे नै चाहे तू गंगा जी नवा ले, वो कदे गऊ नहीं बण सकता। और मूर्ख नै चाहे तू चार वेद पढ़ा दे, उसका ज्ञान कोन लागै। और ये लुगाई की जात इसी है, कितने समझा ले, कितने लाड लड़ा ले, इनकी कदे इनकी बुद्धि सुलटी नहीं हुई। मैं न्यू कहूँ सूं, लुगाइयां आले काम लुगाइयां नै करण दे। लुगाइयां के बीच में बूढ़े बूढ़ी नै, सुसरा जेठ नै कोई मतलब ही नहीं राखणा चाहिए। उननै बेरा हो सै, कुकर राखणी सै बहू, के काम करवाणा सै, किस तरीके तै घर में रहणा सै। माणसां नै बेरा है ना। आदमी ये रोज जूत बाजे, वो नाजायज और जायज बातां का माणसां नै बेरा होंदा, ये लुगाइयां नै बेरा है ना। ये पंचायतां में फैसले हो ना, ये आदमी बावली पूछे, उड़ै फैसले करै, तन्नै ले जाण दे कोनी, गलती काम किया। पंचायत में सै ना, लुगाई ना जाया करै, तो इस कारण मैं चुपचाप बैठी सूं, ना मैं तो इसे फैसले कर दूं, जाणै अगला का जी। गाम उजड़ जा, जब तू हो तो। अर मन्नै तो न्यू लागै है, इब हरियाणा की मुख्यमंत्री तू होणी चाहिए, सारा हरियाणा मन को हरया भरया कर देगी। तो एक बार थोड़ा सा सहारा तो लगा, देख। रहण दे, लाग रहा सहारा। अर वो इन्हन जा रहे हों कानी, जागे कानी। आ जा, हम भैंस का 85-85 में लेंगे तो दे दूंगा, 82-83 की तो कहे थे, 85 ताईं चढ़ जाएंगे, वो कालू कह था। दे दे, देणी तो सही, तू न्यू ए कर रहा तो देणा में फायदा सै तो चल ले। ठीक है, अर चढ़वा दूंगा। अर पैसा एक महीना ही कहे थे, बाबू नामू करेगी। नगद ले लिए। एक महीना एक तो कमी सै थण में, ऊपर तै तू उधार कर लिया, अक चुक होगी तो पीसे और कोनी आवेंगे। अरे वो छोरा न्यू कहता, काका दे जांगे, म्हारी जवाबदारी सै, हमनै 50 भैंस खुलवा राखी गाम में, तो अपणी कोई न्यारी ले जांगे। तन्नै सारे उधार आले सब मिल ना सकी। गैल ले गया वो छोरा डंगर, के पैसे ना दे के गया है? फिर लटक लटक आवां सैं। कि मैं ना न्यू चालता रहा, किसे आड़ै आया कोन्या करते। इसी तू न्यू कोन्या, तेरे धरती हम आट्या करे हैं। 2 रुपये सैं जिद वो आराम तै देते हैं। मन्नै शिक्षा दे सै बहुआं नै, कुकर राखणी, कुकर ना राखणी। इसनै तो कोई मतलब सै नहीं करता। बेरा ना क्या हो गया इसका? आए, मेरा भी सूट पड़ा था, धो दिया के? माँ, बेरा ना, धोण तो कित थी, मशीन ही ना चाली। क्यों? लगा दी के इसकै आग? माँ, चाल थी जब भी तो धोऊं मैं, मैंने तो एक भी लत्ता कोन्या धोया इसमें। भाई होई सारे उजाड़ उजाड़ करण की सै, कोई का काम ढंग का भी करया करे, हैं? तेरे बाप ने दी थी के? बाप तो हमने बनवा के दिया सै, हर घर में सारी चीज हमने लेके दी, भूखा नांगर उसने तो धक्का दे दिया। माँ, धक्का थोड़ी ना दिया, गरीब माणस है, उस धोरै के धन सै वो देवेगा। क्यों, आग लाग रही सै उसकै? अक अपन सां, लकवा लाग रह्या सै के, कमा तो सै। माँ, फिर घर का ही खर्चा चालण पावे, इतने कर पावे मेरे पापा तो। पर तन्नै सारे सुख चाहिए ना, तो लत्ते नहीं धो सकती। अरे, माँ, एक और लाओ। क्यों मारे है? क्यों? बेबे को क्यों मारे? तभी लेगी के दवाना का तने? बात के है, क्यों मारन लाग रही है? ये मशीन काहे लगा दी? क्यों मारन लाग रही सै? नुया सै चीज। मशीन खातर कर रही है के? घर में सारी ये चीज हमने कर राखी सै इकट्ठी। तै ल्याई ना, बोलण लाग रही इतनी, के ल्याई थी? एक बात बता, कितनी की मशीन चाहिए? मुंह तै बोल, कितनी की चाहिए? ओहो, एक और ले भिखारण, एक तो थी ये, एक और आगी बड्डी भिखारण उससे भी। कितनी की मशीन चाहिए? ले आई कोन 10 रुपया का खिलौना भी है। बात सुन ले माँ, ठीक है, लव मैरिज कर ली, ऊपर को होके और थारे घर में आगी, या बात ठीक है, लेकिन मेरा घर क्यां खातर कुछ नहीं कह देगी। तने बेरा भी है मेरे घर क्यां जुगाड़, आज भी मेरे खाते में 50 लाख रुपये हैं। 50 लाख? देखे हैं के कदे इकट्ठे? तेरे खाते में? हाँ। तो फिर तने लव मैरिज करण की के जरूरत पड़गी? माँ, प्यार है ना, धन दौलत देख के कोनी करया करदे। और तेरे बेटे तै ना प्यार था, जद मैं इस घर में आगी। नी सही बताऊं के, थारे बरग्यां ने तो म्हारे घर में नौकर कोन राखे हैं। अर या जबान है ना माँ, आज भी नहीं खुलनी थी तेरे आगे। मैं तेरा बहुत आदर करूँ हूँ, बहुत आदर सत्कार करूँ हूँ, लेकिन ईब पानी है ना सिर के ऊपर को जा लिया। या के कोनी करदी, के कोनी करदी है इस घर में? सारी हाण नौकरां की ढाल लागी रहे। हम दोनों कोशिश करां हां, आज भी महाराज जी बोलेगी, आज भी महाराज जी बोलेगी। अरे माँ, माँ सिरे सिरे ले जान लाग रही है बात ने, थोड़ी बहुत तो शर्मा ले माँ, बहू हां इस घर की। तो बेटी, मैं के कहूँ सूं, अर देख बेटी, छोटी मोटी बात तो घर में होए जा करे, डरे ना। आ बेटी, तेरे 50 लाख रुपये खाते में थे, तो फिर अपना ठाट बाट तो सारा घर में किमे सामान सुमान ल्याके भर ले बेटी। अच्छी ये बात सै, सारे एक से थोड़ी होया करे। ले इसका बाप नरम सै, तेरा बाप ठीक ठाक गुंजाइश में सै, तो बेटी अपना घर का सामान सै, मैं भी ऐश आराम कर ल्यूं। और वो एसी आसी भी लगवा ले, वह मैं भी सो जाऊंगी। ओहो, देख्या, आज भी बुढ़ी रुपया के लालच में रंग बदलण लग रही है। तन्ने तो रंग बदलण में वो करेलिया कोनी होया करे के गिरगिट, वो भी पाछे छोड़ दिया। और बुढ़ी सुधरी तो इब भी नहीं है, मन्ने देख लिया, पर मेरी बात सुन ले, ईब तेरा यो अत्याचार और नहीं सह्या जागा। जै मेरे तै या बेबे तै कुछ भी कह दिया है तो मेरे तै बुरी ना जानिए। तन्ने सुधारण का ठेका इब मन्ने ले लिया है। बहुत दिन हो गए, माँ, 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 गला सूख गया माँ, माँ करदे, माँ के कुछ भामे ही कोनी। ए बावली बेटी, मैं क्या ना कहूंगी, अर मन्ने प्यारी बहुत लागो सो तम। इसी बात थोड़ी सै, मेरे बेटा का आ रही सो, तो बहू तो प्यारी लाग्या करे। अर बूढ़ा दिमाग हो रहा बेटी, छोटी मोटी बातां पर थोड़ा बहुत धमका ही दिया करे सै। देख बेटी, घर थारा है, बार थारा सै, अर मैं भी थारी ही सूं, हैं? इसी बात तो सै कोनी अपने घर में। अर तू क्यों इतनी वो करे सै? अर ना मन्ने तेरे पीसा का कोई लालच बेटी, किम्मे कोनी करना, किम्मे करो, किम्मे धरो, मेरे समझ में आगी तेरा सारी बात। अर ले बेटी, और तो और, तमने मैं चाबी दे दूंगी, अर अपना सारा संभाल के राखी। जब तू 50 लाख रुपये संभाल सके सै, तो बेटी, मेरा भी टूम अर गहना सब किमे तू अच्छी तरह संभाल लेगी, मन्ने तेरे पर भरोसा सै। ले बेटी। माँ, जै या ए बात है ना, तो हमने इस घर की चाबी कोन चाहिए, ना मन्ने चाहिए, ना बेबे ने। घर की चाबी, घर की जिम्मेदारी घर के बड़े निभाया करें और वे निभा सके हैं। बालक तो बस बड्या के आशीर्वाद तै चाल्या करें हैं। मन्ने नहीं, ये चाबी कोन चाहिए, इस घर की चौधर कोन चाहिए, कुछ कोन चाहिए। हम तो बस नू चाहवां हां, जितनी भी बोले, बस मीठी और प्यार तै बोले। बेटी, तम ठीक कहो, इतना अहंकार अच्छा ना होंदा, अर फिर जमाना के साथ बदल भी जाणा चाहिए। हमने तो बेटी, म्हारी बूढ़ी अर ये काम करया करती, उसे लाइन पर चाल रहे थे। आगे तै बेटी, मैं हाथ जोड़ूं। ना माँ। मेरी बेटियां नै अपणी बेटियां तै फालतू राखूंगी, खूब लाड प्यार में राखूंगी, अर कदे कोई रोक टोक नहीं करूंगी। बस इब सुधर गया अर समझ भी गई, सारे काम मेरे सही दिमाग में बैठ गए। ठीक सै माँ, बैठी इब राज करिए तू, राज इब करण का मजा आवेगा।